आदित्य रिकॉर्डिंग स्टूडियो गोपालगंज। म्यूजिक डायरेक्टर टुनटुन बाबू साला। जहर जुदाई के पियब कैसे, तू जइबू ससुरवा तो जियब कैसे। जहर जुदाई के पियब कैसे, तू जइबू ससुरवा तो जियब कैसे। पहिले हम के ओढ़ाई के कफन ये गोरी, पहिले हम के ओढ़ाई के कफन ये गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो न ये गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो न ये गोरी, तहबे दोसरा के बनी हो। कहीं बेवफा की तोहके कहीं हर जाई, अपने हाथ जहर दीहा घोर के पियाई। हाँ कहीं बेवफा की तोहके कहीं हर जाई, अपने हाथ जहर दीहा घोर के पियाई। फोटो फाड़ दीहा दिहनी हम जवान नए गोरी, फोटो फाड़ दीहा दिहनी हम जवान नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो। आके करीब में नहीं खुए गोरी, छोटे सीधी के नसीब में। हाँ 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 दूर तू तो जात बारू, आके करीब में नहीं खुए जान, छोटे सीधी के नसीब में। राइटर मनोज गई है बकथन ये गोरी, अपने दोसरा के बनी हो दूल्हा हो नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो। जहर जुदाई के पियब कैसे, तू जइबू ससुरवा तो जियब कैसे। पहिले हम के ओढ़ाई के कफन ये गोरी, पहिले हम के ओढ़ाई के कफन ये गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो दूल्हा हो नए गोरी, तहबे दोसरा के बनी हो।